अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां शेफ़ याद जमाली पंहिंजे किचन में। पंहिंजे किचन में ठहंदियूं मज़ेदार क़िस्म जूं रेसिपियूं ऐं मज़ेदार क़िस्म जा खाधा हूंदा, तव्हांजी फरमाइश ते बि हूंदा। त अॼु असां वटि चिकन जेको आहे उहो असीं बल्कि मूंसां गॾु हिकिड़ो महिमान बि आहे, उनजो तारुफ़ बि लाज़मी आहे छो जो मूंसां गॾु हूंदो मामा लालू। त अस्सलाम वालेकुम मामा लालू, कीअं आहियो तव्हां? सभु ख़ैर, ख़ुशि जमाल साहब। नालो तव्हांजो मनान अब्बासी साहब आहे, पर मामा लालू सां जेको तव्हां मशहूरु आहियो दुनिया में, तव्हांखे नंढो वॾो माण्हू मामा लालू सां ई सुञाणींदो आहे, त इन करे मां तव्हांखे मामा लालू चयो आहे। हाणे जीअं मामा लालू मशहूरु आहे, तीअं असांजो जेको शारजा कुकिंग ऑयल आहे उहो बि मशहूरु आहे, ईअं ई सिंध में मशहूरु आहे, बिल्कुलु हर शहर में जिथे किथे दस्तियाब आहे। ऐं हिन जो स्लोगन आहे त एहसास पंजाब जो, बिल्कुलु ईअं ई आहे। त शारजा कुकिंग ऑयल जे हवाले सां त ॿुधायां थी, विटामिन ए ऐं विटामिन बी सां भरपूर, ऐं जो ॾाढो सुठो ख़ुशबू जेका कमाली आहे, हर नंढे वॾे शहर ऐं ॻोठनि में दस्तियाबु हूंदो आहे, तव्हांखे मिली वेंदो। त अॼु जेका असां डिश ठाहींदासीं साबुत मसाले में, कीमो जेको आहे असीं ठाहींदासीं साबुत मसाले में। कीमो आहे कुकड़ जो, ऐं तव्हांखे ॿुधायो अधु किलो कीमो असीं इस्तेमालु कंदासीं, तव्हांजे साम्हूं ई आहे। ऐं हिन में साबुत मसालो जेको आहे हिन में, ऐं तव्हांखे ॿुधायां त कमाल पट बि आहे, नंढा फोटा बि आहिनि, दालचीनी बि आहे, अछो ज़ीरो आहे, हिन में वॾा फोटा बि आहिनि, हिन में कारा मिर्च बि शामिलु आहिनि। उन खां अलावा असीं मसालो ॿियो इस्तेमालु कंदासीं, हुन में बसर बि आहिनि, सावा मिर्च आहिनि, फूदनो आहे, सावा धाणा आहिनि, उहो असीं में शामिलु कंदासीं। अदरक थूम जी पेस्ट आहे, उहा बि असीं में शामिलु कंदासीं। ॻाढ़ा मिर्च बि आहिनि ऐं लूणु बि आहे। त मामा स्टार्ट कयूं? पर हिकिड़ी ख़ुशी थी यार, हीअ जेको साबित मसालो आहे, पुराणे ज़माने में असां जूं पुराणियूं जेके पुलाव में इस्तेमालु बिरयानी में इस्तेमालु कंदा, ईअं ई आहे, ज़बरदस्त कमु आहे। त बिस्मिल्लाह रहमान रहीम। असीं पहिरियां त जेको चूल्हो स्टार्ट कंदासीं, हिनखे ॿारींदासीं, बल्कि ॿरी वियो आहे जी। चूल्हो थोरो गरम थींदो, कॾहिं बि को बि बर्तन तव्हां रखो, थां रखो, त पहिरियां चूल्हो ॿारियो, उनखे थां खे थोरी देरि छॾियो उनखे, त उनमें जेके पाणी हूंदो आहे उहो ख़ुश्क थी वञे सुठे तरीक़े सां, छो जरासीम हूंदा आहिनि अक्सर थांनि में ॼमी ईंदा आहिनि धोइण जे टाइम ते। त उनखे बिल्कुलु ड्राई कयो, ड्राई थियण खां पोइ असीं ऑयल इस्तेमालु कंदासीं। अगरि पाणी में हूंदो छा हूंदो त पोइ असांखे फुणगा जेके आहिनि उहो असांजे मुंहं ते पवंदा, असांजे कपिड़नि ते पवंदा, उहो बि ख़राबु न। पंहिंजी सेफ्टी बि कयो, छो किचन में जॾहिं वञो था त पंहिंजी सेफ्टी जो बि ज़रूरु ख़्यालु कंदा कयो। त बिस्मिल्लाह रहमान रहीम। अॼु असांजी जेका डिश आहे अॼु ठाहींदासीं शारजा कुकिंग ऑयल में। त सभु खां पहिरियों असीं में कुकिंग ऑयल इस्तेमालु कंदासीं। त हीअ तक़रीबन हिन में असीं 200 ग्राम असीं में ऑयल शामिलु कंदासीं। 200 ग्राम, अधु किलो चिकन या कुकड़ जो जेको या वॾो गोश्त हुजे या कीमो कहिड़ो बि हुजे, तव्हां बीफ जो इस्तेमालु कयो या मटन जो या चिकन जो या फिश जो, पर असां चिकन जो जेको असीं इस्तेमालु कयूं था। जी तेल गरम थींदो त पोइ असीं में सभई मसाला, खड़ा मसाला मतिलबु सभु साबुत मसाला हूंदा आहिनि, तक़रीबन उहो असीं शामिलु कंदासीं। त मामा तव्हां ॿुधायो कीअं आहियो? ख़ुशि आहियो? ख़रीद सां ठीकु आहे? ॾाढी ख़ुशी थी आहे जो जमाल साहब ही तव्हां बहितरीनु क़िस्म जी जेका हिन डिश तयारु कयो पिया, उन में ख़ासि तौर जेको कीमो आहे, कीमो मुंहिंजी पसंदि आहे। अच्छा, कीमो। हा, त कीमो वॾे जो, नंढे जो, या कुकड़ जो, छा में? मूंखे बस हिन ज़माने में जेको हीउ चिकन आहे हिन जो कीमो, ऐं पुराणे ज़माने में असीं नंढा हूंदा हुआसीं न, त असीं जेको वॾे गोश्त जो कीमो खाईंदा हुआसीं, पर हाणे वरी अॼुकल्ह चिकन अॼुकल्ह आउं तव्हांखे ॿुधायां त असांजा देसी फूड जेके आहिनि, जेके असां ॻोठनि में खाधा ठहंदा, अॼुकल्ह त माण्हू नाला ई भुलिया आहिनि शयुनि जा। त यकीन कयो त आउं कॾहिं कॾहिं सोचींदो आहियां त मुंहिंजो अलहमदुलिल्लाह तव्हांखे ख़बर आहे एतिरो एक्सपीरियंस आहिनि खाधनि जे हवाले सां, ख़ासि तौर पे सिंधी खाधनि। हू त आहिनि, मूंखे इंटरनेशनल खाधा सभई ईंदा आहिनि, पर देसी खाधा जेके असीं सिंध में ठाहींदा आहियूं, ॻोठनि में ठाहींदा आहियूं, माण्हू भुलिजी विया आहिनि। त साग आहे, बेह आहे, जी मिसाल हूंदा आहिनि, लाड़कण जा बेह मशहूरु ॾाढा मज़ेदार, पुलाव कुकड़ में बि आहे, पुलाव ॿाकरे गोश्त में आहे, पुलाव मच्छी में बि आहे, त उनजो वरी पंहिंजो मज़ो खाइण जो। त सभ खां पहिरियों असीं हिन मंझि बसर थोरा शामिलु कंदासीं, छो जो चूल्हो जेको आहे त हाणे बसर असां में शामिलु कया आहिनि। बसर जी थोरा पचना त असीं में ॿिया मसाला शामिलु कंदासीं। सभ खां पहिरियों असां तेल जेको आहे उहो असां में शामिलु कयोसीं। शारजा कुकिंग ऑयल ॾाढो ज़बरदस्त हिन जी ख़ुशबू बि असांजी साम्हूं जेका जी गरम थींदी ख़ुशबू ॿारंदी। विटामिन ए या विटामिन डी सां भरपूर आहे, त इहो असीं में शामिलु कयो आहे। हाणे हिन में असीं बसर जेके आहिनि शामिलु कयासीं। हाणे असीं मंझि कीमो जेको आहे उहो असीं में शामिलु कंदासीं। तो हीअ मतिलबु कचा जेके बसर आहिनि घणो पचाईंदा आहिनि, छो खड़ा मसाला आहिनि, साबुत मसाला, इहे सभु साबुत मसालनि में हाणे असीं में शामिलु कंदासीं
ही कमाल पटन जेके गरम मसाला तव्हांखे साबित ॿुधाया त उहे असीं हिन में शामिलु कंदासीं, ठीकु आहे। इहे असां हिन में शामिलु कयोसीं। ऐं उन खां अलावा हिन में असां 3 खां 4 अदद तक़रीबन जेके सावा मिर्च आहिनि हिनखे हीअं कटिंग कंदासीं हिन जी, उहो असीं हिन में शामिलु कंदासीं। इहे असां शामिलु कया। ऐं उन खां अलावा ॾही जेका आहे तक़रीबन 150 ग्राम तक़रीबन उहा असीं हिन में शामिलु कंदासीं ॾही। अच्छा, लूणु जेको आहे, अच्छा हिन में अदरक ऐं थूम जी पेस्ट आहे जेका उहो बि असीं शामिलु कंदासीं। ऐं लूणु जेको आहे हस्बे ज़रूरत असीं शामिलु कंदासीं। कोशिशि कयो लूणु अगरि घटि इस्तेमालु कंदो त जॾहिं अगरि तव्हां सम्झो लूणु घटि आहे त असीं दुबारा हिन में शामिलु करे सघूं था, मथां जीअं त बुरकंदा विझी ॾींदासीं। अगरि लूणु घणो पइजी वियो त ॾाढो मुश्किल थींदो आहे, पोइ निकिरणु ॾाढो मुश्किल थींदो आहे। त लूणु कोशिशि कयो घटि इस्तेमालु कयो। हीअ जेको हूअ बि ज़रूरी आहे, लूणु घटि कयो। हिन में सावा मिर्च बि आहे, थोरा ॻाढ़ा मिर्च उहे असां शामिलु कयासीं। अदरक ऐं थूम जी पेस्ट उहा बि असीं हिन में शामिलु कंदासीं। हाणे सभई मसाला मिक्स सां गॾु कया हिन में, ठीकु आहे। तक़रीबन 3 टेबल स्पून उहे असां हिन में शामिलु कयासीं। हाणे असां हिनखे मिक्स कंदासीं सुठे तरीक़े सां। उहो ज़मानो हूंदो जमाई साहिबु, असांजी ॾाॾी पीअंदी, पोइ मां बि गॾु पीअंदोमांसि ईअं। अच्छा, मां कॾहिं पंहिंजे हथ सां कॾहिं का शइ ठाही कॾहिं मजबूरी में ज़ाल न हूंदी आहे घर में, त मजबूरी में पाण ठाहिणो ईअं मजबूरी हूंदी आहे। अच्छा, हिन में असां जेके टमाटर शामिलु लिकासीं उहे बि असीं हिन में टमाटर शामिलु कंदासीं। आख़िर में जेके दाणा फूदनूं जेको आख़िर में शामिलु कंदासीं हिनखे। सो हिनखे सुठे तरीक़े सां असीं मिक्स करिणो आहे। कीमो हू बि जल्दी ठही वेंदो आहे। ॾिसो सभु साबुत मसाला नज़र अचनि पिया तव्हांखे स्क्रीन ते। हीअ सभु साबुत मसाला में शामिलु कंदासीं, थोरी देरि पचण ॾींदासीं, ठीकु आहे न। थोरी देरि पचंदो मामा त। अच्छा, ज़िंदगी में हा, त इहो मूं तव्हांखे पुछियो त तव्हां छा ठाहियो कॾहिं, मतिलबु घर में फैमिली न हूंदी आहे, ॿार न हूंदा आहिनि माण्हू, त कुझु ठाहिणु अचे न घर में। पोइ आसानी सां जेको आहे सो जेको मुर्गी आहे, हा, उहा आसानी सां मां पाण ठाहे वेंदो आहे। अच्छा, हा, जल्दी ठही वेंदी, जल्दी ठही वेंदी इन करे मुर्गी आहे ज़रूरी आहे, या को बि गोश्त। बाक़ी भाॼी जे मामले में इहे भिंडियूं या ॿियो आलू पटाटो जेको आहे, पटाटा जेके उहो असीं 5 मिंटनि में तयारु। तरियल पटाटा ईअं ई आहे। सो नाज़रीन, तव्हांजे साम्हूं ठही रहियो आहे चिकन जो कीमो साबुत मसाले में। उन में तव्हांखे ॿुधायो सभु खां पहिरियों मूं जेको ऑयल इस्तेमालु कयो हिन महिल शारजा कुकिंग ऑयल, उहो असां में शामिलु कयोसीं 200 ग्राम तक़रीबन। उन खां पोइ बाक़ी जेको इहो आहे तव्हांखे पोइ ॿुधाईंदासीं। फ़िलहालु थियो ब्रेक जो टाइम, त वठां नंढड़ी शॉर्ट ब्रेक। वेलकम बैक पंहिंजे किचन में। पंहिंजे किचन में हींअर तव्हांखे ॿुधायां त मज़ेदार क़िस्म जी रेसिपी ठही रही आहे। साबुत मसाले में जेको असांजो कीमो आहे उहो ठही रहियो आहे। कीमो साबुत मसाले में सभु खां पहिरियों मूं तेल इस्तेमालु कयो। त तेल सां तक़रीबन 200 ग्राम शारजा कुकिंग ऑयल जेको विटामिन ए ऐं विटामिन डी सां भरपूर आहे, त उहो असां में शामिलु कयो आहे। उन खां पोइ बसर जेके शामिलु कयासीं, तक़रीबन 3 अदद बसर उहो असां में शामिलु कयासीं। अधु किलो कीमो उहो असां में शामिलु कयो। साबुत मसालो जेको गरम उहो असां में शामिलु कयोसीं, पिठल न साबुत, उहो असां में शामिलु कयो। ॾही जेका उहा असां में शामिलु कया। सावा मिर्च बि असां में शामिलु कया। उन लूणु हस्बे ज़रूरत उहो असां में शामिलु कयो आहे। थोरो जेको सावा ॻाढ़ा मिर्च उहे बि शामिलु कया। सावा मिर्च बि शामिलु कयासीं हिन मंझि। अदरक और थूम जी पेस्ट उहा बि असां में शामिलु कया। हिनखे सुठे तरीक़े सां हाणे ॾिसो त हीउ जेको पचे पियो, हीउ हिन में थोरो सी पाणी बि शामिलु कंदासीं, पर थोरो उन खां छो जो कीमो थोरो पची वञे, कीमो पंहिंजो पाणी बि छॾी, हींअर टमाटर थोरो पंहिंजो पाणी बि छॾी। त मामा जेको आहे तव्हां शारजा कुकिंग ऑयल घर में इस्तेमालु कंदा आहियो पाण? बिल्कुलु, शारजा कुकिंग ऑयल जी पंहिंजी ख़ुशबू आहे। ॾिसो न केॾो हुबाव आहे, केॾी ख़ुशबू आहे। ऐं अहसासु पंहिंजा आहे, पर हिन जेको स्लोगन आहे ॾाढो ज़बरदस्तु। हा, अहसासु पंहिंजा बि जो बिल्कुलु। मां दादूअ में हिकिड़े दफ़े ऑयल वठणु पियो वञा, त मूंखे कंहिं दोस्त ॿुधायो जेको चई शारजा कुकिंग ऑयल जेको आहे ॾाढो ज़बरदस्तु आहे। हा, त हर जॻह ते मिले थो न इन करे। विटामिन ए ऐं विटामिन डी सां भरपूर आहे। भरपूर आहे, बिल्कुलु। सो नाज़रीन, असांजी जेका रेसिपी आहे, जेका पहिरीं रेसिपी आहे, असां इनशाला ॿी रेसिपी बि ठाहींदा, थोरी सीक्रेट आहे। तो मामा लालो जी पसंदि ते उहा ठाहियां पियो, हिन जी फरमाइशी। ऐं तुंहिंजे प्रोग्राम में ईंदुसि त उहा डिश मूं ज़रूरु ठाहियां, पर उहा तव्हांखे जेका नेक्स्ट ब्रेक ईंदी तव्हांखे ॿुधाईंदासीं। तव्हां ॿी डिश कहिड़ी ठाहींदो, उहा बि देसी आहे, हर ॻोठ में ठहंदी आहे, हर माण्हू ठाहींदो आहे, पर मुंहिंजो ठाहिण जो तरीक़ो थोरो बिल्कुलु अलॻि आहे।
त मामा मुंहिंजो तरीक़ो जेको बिल्कुलु अलॻि आहे, सीक्रेट आहे बिल्कुलु बि। माशाल्लाह बहितरीन कुकिंग जे हिसाब सां जमाल साहब जो पंहिंजो पाकिस्तान में सॼी सिंध में नालो आहे ऐं ख़ासि तौर ते जंहिं असां पंहिंजी किचन में बीठा आहियूं त उते वरी जेकॾहिं शारजा कुकिंग ऑयल हुजे ऐं हुन ऑयल जे हिसाब सां जेकॾहिं असीं इहे कीमो तयारु करियूं था त वाह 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 जो होगा वाह जी ख़ुशबू। ऐं शारजा कुकिंग ऑयल वारनि जो जेको स्लोगन आहे एहसास पंहिंजाइप जो, इहो ज़बरदस्त क़िस्म जो स्लोगन आहे, बिल्कुलु पंहिंजाइप जो एहसासु थिए थो। बिल्कुलु ईअं ई आहे, पंहिंजाइप जो एहसासु थियण बि घुरिजे इंसान खे, जिन खे पंहिंजनि जो एहसासु न आहे त पोइ माण्हू ई न आहे। बहरहाल त अॼु असांजो जेको आहे साबुत मसाले में जेको कीमो ठही रहियो आहे, ऐं उमेदु थो कयां तव्हां घर में ज़रूरु ट्राई कजो, ठाहींदो ॾाढी मज़ेदार रेसिपी आहे हीअ। छो जो मुंहिंजी यकीन कयो तव्हां जेके बि रेसिपी ठाहींदो आहे कोशिशि कंदो मुंहिंजी पंहिंजी रेसिपी हुजनि ही, त मुंहिंजी पंहिंजी रेसिपी आहे, पर इन लाइ तव्हां कॾहिं बि को बि ऑयल को बि तेल का बि शइ इस्तेमालु कयो त सुठी क्वालिटी वारो हुजे, त उन सां वधीक खाइण में बि मानी मज़ो ईंदो आहे, भाॼी ठाहिण में मज़ो ईंदो आहे। चाहे तव्हां पुलाव ठाहियो, तव्हां मच्छी तरियो, जेके बि खाधा तव्हां जा सब्जियूं को बि ठाहियो त उन लाइ सुठी क्वालिटी जो ऑयल इस्तेमालु कयो। शारजा कुकिंग ऑयल जेको आहे बहितरीनु आहे, असां हींअर उहो इस्तेमालु कयूं पिया ऐं असीं पंहिंजे घरनि में बि अक्सर इस्तेमालु इहो ई कंदा आहियूं। ऐं मुंहिंजी ॾिसंदड़नि खे हिकु गुज़ारिश आहे त सॼी सिंध में, सिंध जे हर ॻोठ नंढे वॾे शहर में शारजा कुकिंग ऑयल दस्तियाबु आहे। तो मामा ॿियो ज़िंदगी कीअं बि गुज़रे, तव्हांजो जेको लाइफ हींअर छा कहिड़ी मसरूफ़ियात? शुक्र अल्हम्दुलिल्लाह, हाणे त रमज़ान शरीफ़ वारो जेको माहौल आहे हिन में माण्हू रोज़ा बि रखी सघे थो ऐं ज़रूरु रमज़ान जो महीनो आहे, उन में रोज़ा बि रखबा, सभु इहो सिलसिलो हलंदो ऐं वरी वरी मथां ईद बि ईंदी। बिल्कुलु इंशाअल्लाह ईद बि ईंदी और ईद बि सुठे तरीक़े सां भरपूर तरीक़े सां मल्हाईंदासीं। अॼु वरी शारजा कुकिंग ऑयल जे हिन प्लेटफॉर्म ते जेको पंहिंजी किचन में पाण मौजूदु आहियूं त इंतिहाई ज़बरदस्त अमा तयारु थी वियो न। बिल्कुलु हाणे तयारु थी चुको आहे। हाणे में दाणा जेको फूदनो जेको असीं आख़िर में मथां ई ॾिसो वाह हीअ विधोसींसि ऐं हीअ हल्की बाहि हिननि खे थोरो करे छॾींदासीं, पची वेंदो हिन मज़े। अच्छा हीअ हल्की बाहि ते पचंदो त हिन सां गॾो गॾु आउं तव्हांखे ॿुधायां त ॿी रेसिपी जेका आहे मूं तव्हांखे ॿुधायो, जेका सीक्रेट रेसिपी आहे उहा मामा जी फरमाइश ते आउं ठाहे रहियो आहियां नाज़रीन, उहा आहे भिंडियूं। वाह साईं वाह, करारी भिंडियूं ऐं हींअर ठाहींदुसि तव्हांजे साम्हूं, ॾाढी मज़ेदार रेसिपी आहे करारी भिंडियूं। करारी भिंडियुनि लाइ छा खपे? सभु खां पहिरियों मूं भिंडी जेकी आहे न हीअ कटिंग करे छॾी आहे, छो हीअ ॾिसो हेड़ी कटिंग हुजे करारी भिंडी जी मामा, ठीकु आहे न? घर में ठाही आहे, ठीकु आहे न? ईअं न हिते खाई हलियो वञा, अॼु मां रुगो ठाहींदो न सिखंदुसि, सिखंदो बि सही, बिल्कुलु ईअं ई आहे। सुभाणे कुराड़ी काॾे हली वञे त ज़रूरी आहे। अच्छा करारी भिंडी लाइ मूंखे सिर्फ़ु खपनि उहे सिर्फ़ु जेके सावा मिर्च आहिनि, बसर जेके आहिनि उहे बि खपनि, हिन मंझि लूणु हर बि ज़रूरत खपे, हिन में ॻाढ़ा मिर्च आहिनि उहे बि शामिलु कंदासीं, थोरा धाणा शामिलु कंदासीं, वधीक मसाला असीं शामिलु न कंदा आहियूं, सिर्फ़ु घटि मसालनि में। छो जो जेका बि शइ तव्हां ठाहियो, जेका बि भाॼी ठाहियो त उन भाॼी जो पंहिंजो हिकिड़ो ज़ाइक़ो हुजे, छो जो उन में छा हूंदो आहे त रुॻी त मसालनि जो ज़ाइक़ो न हुजे, त हर खाधे में रुॻी फिलहाल में हेतिरा मसाला उनजो ज़ाइक़ो मसालनि जो अचे। अगरि भिंडी खाओ त भिंडी जो ज़ाइक़ो अचे, मसालो हूंदो आहे टेस्ट लाइ, तव्हांजी ज़बान ते लॻे यार मिर्च जेके आहिनि उहे घणा आहिनि या घटि आहिनि या वधि आहिनि, उहो तव्हांखे ज़ाइक़ो महसूसु थिए, पर असल में ज़ाइक़ो जेको आहे उन शइ जो हुजे। त मुंहिंजी इहा ई कोशिशि आहे। ऐं तेल जेको आहे मथे अची रहियो आहे, तक़रीबन डिश तयारु थी आहे, त असीं हाणे भिंडियूं जेके आहिनि असीं ठाहींदासीं हिन में। बिस्मिल्लाह रहमान रहीम। सो ही मसाला थोरा हिन पासे कंदासीं। करारी भिंडियूं जेके आहिनि उहे बि ठही रहियूं आहिनि शारजा कुकिंग ऑयल में, तक़रीबन अधु किलो भिंडियूं आहिनि। सो इनखे असीं मथे लाजवाब, हिन जी पैकिंग ॾाढी कमाल जी आहे, बहितरीनु पैकिंग आहे। त हीअ तव्हां जेको आहे हिन मंझि अच्छा हिन में थोरो ऑयल ऐं थोरो वधीक विझंदुसि, छो जो असांखे हिन खे भिंडियुनि खे थोरो फ्राई करिणो पवंदो। अच्छा फ्राई, जंहिं महिल फ्राई थींदी पोइ असीं ऑइलनि मां कढी छॾींदासीं, घटि करे छॾींदासीं, ठीकु आहे न? उहो असीं ऑयल दुबारा असीं यूज़ करे सघूं था, उहो बि कंहिं सब्ज़ी में, ठीकु आहे न? सो इहो मां हिनखे बंदि करीसि, साइड ते रखीसि। हीअ जीअं तेल गरम थींदो, हीअं तेल गरम थी पोइ असीं भिंडियूं शामिलु कंदासीं। भिंडी खे सुठे तरीक़े फ्राई करिणो आहे। फ्राई करण खां पोइ असीं हिन में बसर शामिलु कंदासीं, सावा मिर्च शामिलु कंदासीं। मां तव्हां ॿुधायो कहिड़ियूं मसरूफ़ियात आहिनि ईद जूं, कहिड़ियूं तयारियूं आहिनि, कहिड़ा ड्रामा पिया हलनि, तव्हां छा पिया कयो अॼुकल्ह? रमज़ान शरीफ़ जे महीने में बि असांजो ड्रामो आहे ऐं उन खां अलावा रमज़ान खां पोइ जीअं ईद गुज़रंदी त वरी नओं हिकिड़ो सॉप मज़ाहिया ड्रामो सॉप सीरियल ठाहींदुसि आऊं।
वेरी गुड उन तव्हांजी पंहिंजी डायरेक्शन में आहे जा डायरेक्टर हा डायरेक्टर जी अच्छा, अच्छा। एक्टर जी हैसियत सां सॼो ऐं सॼी ज़िंदगी माण्हुनि खे खिलायो अथमि 40 सालनि खां ऐं अॼु हिन प्रोग्राम में पाण खे ॾिसी करे बि ॾाढो ख़ुशि थियो आहियां। हीउ पंहिंजो किचन आहे ऐं पंहिंजे किचन में जेकॾहिं शारजा कुकिंग ऑयल आहे ऐं हुननि जो स्लोगन ॾाढो ज़बरदस्तु आहे त एहसास पंहिंजाए पंहिंजो ऐं पंहिंजाइप जे एहसास में जेकॾहिं पाण गॾु आहियूं बिल्कुलु ईअं ई आहे हा जेके असांजे खाधा ठही रहिया आहिनि उहे शारजा कुकिंग ऑयल में ई ठही रहिया आहिनि। शारजा कुकिंग ऑयल तव्हां ॿुधायां त विटामिन ए ऐं विटामिन जेको आहे डी भरपूर आहे ऐं में असांखे खाइणु घुरिजे। अॼुकल्ह विटामिन डी जी ॾाढी माण्हुनि में घटिताई थींदी वञे जेको ख़ासि तौर जेके माण्हू शहरनि में रहनि था उन्हनि जे लाइ त कोशिशि कनि त विटामिन डी जो इस्तेमालु घणो कनि। त विटामिन डी जेको आहे असांजे खाधनि में असांखे मिली सघे थी। हा उन में क़ुवत मुदाफ़ियत वधंदी आहे ऐं हे विटामिन ए ऐं डी सां भरपूर आहे शारजा कुकिंग ऑयल ऐं ख़ासि तौर ते शहरनि में ॿाहिराड़ियुनि में अॼुकल्ह शारजा कुकिंग ऑयल वधीक इन करे इस्तेमालु कयो थो वञे असांजे घरनि में असांजे रंधिणनि में इन करे इस्तेमालु कयो थो वञे त हिन में विटामिन ए ऐं विटामिन डी शामिलु आहे। बिल्कुलु मां तेल जेको आहे असांजे गरम थिए पियो भिंडियुनि में असां फ्राई कंदासीं। भिंडियूं जीअं फ्राई थींदियूं त पोइ असां हिन में तेल जेको थोरो घटि कंदासीं पोइ असां हिन में जेको आहे बसरु शामिलु कंदासीं सावा मिर्च शामिलु कंदासीं बाक़ी थोरा थोरा मसालनि में शामिलु कंदासीं। ॿिया अॼु मां बि सिखंदुसि त भिंडियूं कीअं थिए कहिड़ियूं भिंडियूं चयव करारियूं मूं सम्झो चए थो कुराड़ियूं भिंडियूं कुराड़ियूं न करारियूं करारियूं खाइण सां माण्हू खे करार अचे करार अचे ठीकु आहे। हाणे कीमो तक़रीबन तयारु थी चुको आहे मामा ॾिसो बिल्कुलु कीमो तयारु थी वियो आहे ठीकु आहे। हाणे हिनखे थोरो बंदि कंदासीं हाणे भिंडियुनि ॾे थोरो भिंडियूं फ्राई थियनि पियूं तेल गरम थी वियो आहे हिनखे थोरी थोरी करे असीं हिन जी फ्राई कंदासीं। वाह तक़रीबन इहे असीं करारी भिंडियूं हिन में चाहे तव्हां हिन में थोरो पहिरियों मसालो बि शामिलु करे सघो था चाहे ॻाढ़ा मिर्च या लूणु पर हुनमें डायरेक्ट जेको आहे हिन मंझि हुनखे फ्राई मूं कयो आहे। मामा सम्झी वियो नी कीअं थींदियूं आहिनि साईं बिल्कुलु हाणे आस्ते आस्ते गाढ़ियूं थींदियूं वेंदियूं न जी बिल्कुलु जी थोरियूं गाढ़ियूं थींदियूं त उन खां पोइ असां हिनखे जेको आहे थोरो डिश आउट कंदासीं हिनखे ठीकु आहे। हिनखे डिश आउट करे हिनखे पोइ असीं हिन में वरी थोरो ऑयल घटि कंदासीं ऑयल बि घटि थींदो फ्राई लाइ वधीक ईंदो आहे जंहिंमहिल असीं ठाहींदासीं पोइ ऑयल घटि करे रखंदासीं पोइ असां बसर जेके आहिनि उहे हिन में शामिलु कंदासीं त सावा मिर्चनि जेको उहे ॿियूं या तव्हां अहिड़े तरीक़े सां कटिंग करे रखंदासीं बसरनि सां गॾो गॾु शामिलु कंदासीं। तव्हां चाहे त हिन मंझि लेमन जूस या चाट मसालो बि इस्तेमालु करे सघो था जेको चटपटा माण्हू वधीक खाईंदो हा उन हिसाब सां अहिड़े तरीक़े सां। मामा को ज़िंदगी अहिड़ो वाक़ियो जो कंहिंजे शूट ते विया हुजो तव्हांखे टाइम ते मानी न मिली हुजे ईअं थींदो आहे न कॾहिं कॾहिं इतफ़ाक़ कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे रिकॉर्डिंग दौरान छा थींदो आहे जॾहिं सीन मजबूरी में तमामु घणा करणा पवंदा आहिनि न पोइ सुबुह जो चांहि बिस्कुट ते जेको माण्हू हूंदो ऐं उन खां पोइ ॿाहिराड़ी में बीठो हुजे किथे झंग में उन खां पोइ इहा मजबूरी आहे त भई गर्मी में तमामु तेज़ थींदी वारो कयो सीन ख़तमु कयूं पोइ डायरेक्टर छा कंदो आहे जो हासे कर मानी लिकाए रखाईंदो आहे त जीअं तकड़ करे मानी खाईंदासीं असांजो कलाकु वेंदो हलियो इहे 5 सीन अॻिते कयां पोइ ख़बर तॾहिं पवंदी आहे जॾहिं शाम जा 5 थींदा 6 थींदा हा इहो छा आहे आर्टिस्ट वीचारो ईअं परेशान थींदो आहे परेशान छो थो थिए बुख ते कमु चवंदा वधीक थो थिए अच्छा बुख ते माण्हू खां कमु वधीक थींदो आहे मानी करण खां पोइ माण्हू थोरो एनर्जी घटि थी वञे माण्हुनि जी वरी घणा वारी अॼुकल्ह शुगर जा बि पेशेंट हूंदा आहिनि घणा बीपी जा हूंदा आहिनि उन्हनि जो ख़्यालु करिणो पवंदो आहे बिस्कुट खीसे में हुजे बाबा ईअं न हा उहो रखंदा आहियूं बाबा उनजे लाइ गुड ॾाढो सुठो सो इहे ज़िंदगी जा मरहला जेके आहिनि इंसान ते इहे शयूं थींदियूं आहिनि बहरहाल त जेका असांजी पहिरीं डिश आहे उहा तक़रीबन नाज़रीन तयारु थी चुकी आहे। तव्हांखे ॿुधायां त कीमो जेको आहे हीउ मूं ठाहियो आहे साबुत मसाले में विझुसि कीमो सभु साबुत मसाला तव्हांखे नज़र अचनि पिया सभु साबुत मसालनि जंहिंमें असां ॾही बि शामिलु कईसीं हिन में टमाटर बि ई शामिलु कयो ॾाढी ख़ुशबू मज़ेदार क़िस्म जी अचे पई दाणा जेको फूदनो असां में शामिलु कयोसीं आख़िर में उहो बि हिन में जेको आहे उनजी ख़ुशबू आहे ज़बरदस्त क़िस्म जी। तव्हां वही पराठे सां बि खाई सघो था तव्हां मानी सां बि खाई सघो था हिनखे त चांवरनि सां त चांवर जो त अगरि तव्हां कॾहिं बि ठाहियो कीमे जो पुलाव ठाहियो उन वरी पंहिंजो मज़ो खाइण जो त हीउ जेको कीमे जो पुलाव इहो बि ज़बरदस्तु आहे कीमे जो पुलाव भगत कीमे पुलाव न कंहिं असां वरी हीउ जो असांजो प्रोग्राम हले पियो इनशाला हिकिड़ो रमज़ान प्रोग्राम हलंदो हिन में तव्हां ज़रूरु ॾिसंदो असां कीमे जो पुलाव बि ठाहींदासीं इनशाला हिन पंहिंजे प्रोग्राम में तव्हांजो पंहिंजो किचन आहे तव्हां हिकु ॾिसंदा रहो असांजो प्रोग्राम पंहिंजो किचन
त मुंहिंजे ख़्याल में ब्रेक जो टाइम थी वियो आहे त वठंदासीं मां तव्हां ब्रेक वठो हा फ़िलहालु वठूं था हिकिड़ी नंढड़ी शॉर्ट कमर्शियल ब्रेक ऐं उन खां पोइ वरी मिलूं था वेलकम बैक पंहिंजे किचन में मज़ेदार क़िस्म जो रेसिपी ठही रहियूं आहिनि हिकु डिश असां बिल्कुलु रेडी थी चुकी आहे ॿी असां तक़रीबन भिंडियूं जेका असां तरियूं पे उहे भिंडियूं असां तरे छॾियूं आहिनि हीअ तव्हांजे साम्हूं आहिनि ॾिसो त हाणे असांखे छा करिणो आहे मसाला कहिड़ा शामिलु करिणा आहिनि सभ खां पहिरियां जेको आहे उहो फ्राई पैन खयों आहे फ्राई पैन में असां जेको तेल आहे उहो असां शामिलु करे छॾियो हाणे असां हिन में जेके बसर ऐं जेके सावा मिर्च आहिनि उहे असीं हिन में शामिलु कंदासीं ममा सिखो पिया न तव्हां भाई वाह वाह मां सम्झे जेके कराड़ियूं तव्हां भिंडियूं ॿुधायूं करारियूं अलाए मुंहिंजो कुराड़ियूं था चओ अलाए छा इहे तव्हां कुराड़ियूं घड़ी छो था चओ करारियूं साईं मूंखे सेखारियो करारियूं हा छा करारियूं भिंडियूं हा ते खाइण साईं माण्हू खे करार अची वञे बिल्कुलु ईअं ई आहे त हीअ डिश तक़रीबन तयारु थी चुकी आहे हिनखे मुंहिंजे ख़्याल में असीं डिश जेतिरे ऑर्डर कंदासीं हिनखे ठीकु आहे साबुत मसाला जेके साबित मसालनि में साईं जेको साबुत मसाला जॾहिं माण्हू मानी खाईंदो आहे त उन टाइम ते साबुत मसाला जेको साइड ते करे छॾे कीमो जेको आहे उहो माण्हू खाए घणा माण्हू कारा मिर्च बि खाईंदा आहिनि सावा मिर्च बि खाईंदा आहिनि पर हिन जो खाइण जो मज़ो ई जमाल साहब मां ख़ासि तौर ते नाज़रीन खे पंहिंजे ॾिसण वारनि खे गुज़ारिश कंदुसि त हिन ज़माने में आमतौर ते माण्हू पीठल मसालो खाए थो पर जेकर साबित मसालो जेकर तव्हां इस्तेमालु कंदो त उनजो पंहिंजो मज़ो आहे इन करे शारजा कुकिंग ऑयल जिन प्रोग्राम में जेको जिन जो स्लोगन आहे त अहसासु पंहिंजाइप जो उन ऐं ॾाढो ज़बरदस्त क़िस्म जो ऑयल आहे ऐं ख़ुशबूदार ऑयल आहे हिन में विटामिन ए ऐं विटामिन डी शामिलु आहे विटामिन डी क़ुवत मुदाफ़ियत वधाईंदी आहे बिल्कुलु ईअं ई आहे त हीअ जेको आहे असां हिन मंझि डिश रेडी थी आहे मां हिन खे असीं थोरो हिन पासे रखंदासीं ठीकु आहे हीअ साम्हूं हीअ थोरा दाणा जेके आहिनि फूदनो उहो असीं मथां शामिलु कंदासीं भले हिकिड़ो ॿ टमाटर बि हुजे ठीकु आहे न हीअ असीं में शामिलु कंदासीं हिन खे हिन पासे रखंदासीं ठीकु आहे हाणे बसर जेके आहिनि असीं हाफ टन थींदा आहिनि मंझि ॾिसो हिनखे फुल नाहिन पचाइणो ॻाढ़ा नाहिन करणा हिनखे असांखे हाफ टन करिणो आहे सावा मिर्च ऐं बसर हीअ हाफ टन थींदा पोइ असां हिन में शामिलु कंदासीं जेके असांजूं तरियल भिंडियूं जेके आहिनि उहे असां हिन में शामिलु कंदासीं हाफ टन थी विया न थोरो वधीक हिनखे असीं भिंडियुनि सां गॾु पचाईंदासीं हीअ असीं करारी भिंडियूं हिन में शामिलु कयूंसीं ठीकु आहे हाणे लूणु जेको आहे असीं हिन में शामिलु कंदासीं हज़बे ज़रूरत हिनखे थोरो असां अहिड़े तरीक़े सां बि असीं मिक्स कंदासीं ॾिसो ठीकु आहे असीं जेको ॼणे थो निभाए अहिड़े तरीक़े सां हिन जो खाइण जो मज़ो वरी पंहिंजो आहे पोइ मूंखे चमचो नंढो हिकिड़ो ॾिसां हिन पासे हा इहो लूणु जेको आहे असीं हिन मंझि हज़बे ज़रूरत इस्तेमालु कंदासीं ठीकु आहे उन सां गॾु अगरि कुटियल मिर्च आहिनि उहो बि शामिलु करे था अगरि कुटियल मिर्च न आहिनि त तव्हां मिर्चनि जो पाउडर जेको आहे उहो बि असीं में शामिलु करे सघूं था हज़बे ज़रूरत भिंडियुनि जे हिसाब सां ऐं सुका दाणा जेके आहिनि उहे बि क्रश आहिनि त पाण बहितरु आहे न त पोइ इहे दाणा जेके पीठल आहिनि उहे बि असीं में शामिलु करे सघूं था त मसाला जा इहे आहिनि सिर्फ़ु 3 मसाला असां में शामिलु कयासीं तव्हांजे साम्हूं वधीक मसाला शामिलु न आहिनि करणा करारी भिंडियूं चाहे तव्हां चाहे त में चाट मसालो बि शामिलु करे सघो था सो मामा हाणे मूं छा छा कई इहो मूंखे पहिरियों ॿुधायो हाणे इहो तव्हांजो हिकिड़ो चओ न ज़िंदगी में हिकिड़ी शइ माण्हू मुंहिंजो तजुर्बो थी वियो तजुर्बो हाणे तव्हांजो तजुर्बो कीअं रहियो मूं छा छा भिंडी खे छा मां तव्हांखे भिंडी ॿुधायां तव्हां हिन में थोरो जझो ऑयल विझी उन में भिंडियुनि खे रखियो त जीअं थोरो उन में भिंडियूं तरजनि जॾहिं तरजी वियूं त उन मां ऑयल घटि करे वरी तव्हां ॿिए ऑयल में जेको आहे सो हीअ पंहिंजा बसर ऐं कुझु मिर्च शामिलु कया ठीकु उन खां पोइ वरी साॻे तरीक़े सां जंहिंमहिल थोरा बसर ऐं मिर्च पाण में रलिया त उन खां पोइ तव्हां वरी वापसि साॻियूं करारियूं भिंडियूं विधियूं ऐं हाणे साॻियूं भिंडियूं पची रहियूं मां सही आहे न साईं बिल्कुलु तव्हां सबक़ु पको आहे मूंखे पको आहे साईं हा सबक़ु पको आहे हाणे सबक़ु पको तव्हां करे छॾियो हाणे भिंडियूं तयारु थी चुकियूं आहिनि मामा हिन खे साइड रखो ठीकु आहे अॼु मामा मुंहिंजी हेल्प ख़ूब पियो करे त हालांकि महिमान मुंहिंजो ऐं मूंखे महिमान खे कमु न कराइणु घुरिजे बहरहाल जॾहिं घरु बीठो त मूंखे जाम तुंहिंजी हेल्प कराईंदुसि महिरबानी तव्हांजी तव्हां असांजे प्रोग्राम में आयो
मज़ेदार रेसिपी तव्हां ॾिठी तव्हां सिखी हिते तक़रीबन भिंडियूं तव्हां सिखी आहे मुंहिंजे ख़्याल में बाक़ी ही कीमो जेको आहे उहो बि लाजवाब ठहियो आहे इंशाल्लाह तव्हां जीअं रोज़ो खुलंदो त तव्हांखे ऐं ही पाण सां गॾु वेही गॾिजी खाईंदा ईअं न साईं गॾिजी खाईंदा बिल्कुलु मां कीमो त शौक़ सां खाईंदो आहियां वरी जेके तव्हां करारियूं भिंडियूं त चयूं न तव्हांजो जंहिंमें करार अची वञे उहो त साईं कमाल जो साईं रमज़ान जे महीने में अहिड़े क़िस्म जी जेके शयूं जमाल साहिबु तयारु थो करे ख़ासि तौर ते पंहिंजे किचन में ऐं शारजा कुकिंग ऑयल में तयारु थो करे ऐं हुनजो स्लोगन आहे त अहसासु पंहिंजाइप जो पोइ साईं वाह वाह साईं त नाज़रीन अॼु जो प्रोग्राम तव्हांखे ज़रूरु सुठो लॻो हूंदो ऐं ज़रूरु तव्हां हीअ जेके मूं शयूं डिशिस ठाहियूं तव्हां ज़रूरु घर में पंहिंजो ट्राई कजो मज़ेदार क़िस्म जूं आहिनि ॾाढियूं लाजवाब उनजी ख़ुशबू उनजो ज़ाइक़ो उहो आहे शारजा कुकिंग ऑयल सां त शारजा कुकिंग ऑयल जेको आहे त हर ॻोठ में हर शहर में नंढे वॾे शहर में मिले थो त तव्हां ज़रूरु ट्राई कयो वठो त उन सां गॾो गॾु अॼु जो प्रोग्राम उमेद थो की तव्हांखे सुठो लॻो हूंदो त ईअं असांजो पंहिंजो किचन तव्हां ॾिसंदा रहो ऐं मज़ेदार क़िस्म जी रेसिपियूं तव्हां बि ठाहींदा रहो ऐं सिखंदा रहो ऐं तव्हांजी फरमाइश हूंदो तव्हां फरमाइश बि असांखे करे सघो था त मामा लालू जो शुक्रगुज़ार आहे अॼु मुंहिंजे प्रोग्राम में स्पेशल आयो आहे दादू मुंहिंजा त जंहिंखे मुंहिंजे प्रोग्राम में अचिणो आहे त का डिश ठाहिण बि अगरि चाहे थो मूंसां गॾु वेही ठाहे बि सघे थो त हीअ तव्हांजो पंहिंजो प्रोग्राम आहे तव्हां पंहिंजे किचन में त ज़रूरु अचो ऐं तव्हां ज़रूरु ॾिसंदा रहो त मामा वॾी महिरबानी तव्हांजी तव्हां कुझु पंहिंजे महिमान खे महिरबानी चवणु चाहियो गुज़ारिश कंदुसि हीउ जेको प्रोग्राम आहे रमज़ान शरीफ़ जे हवाले सां हीउ जेको किचन जो प्रोग्राम आहे पंहिंजो किचन ऐं पंहिंजे किचन में जेको शारजा कुकिंग ऑयल वारनि जे तरफ़ां हीउ प्रोग्राम आहे ऐं शारजा कुकिंग ऑयल वारनि जो चवणु आहे त अहसासु पंहिंजाइप जो ऐं हिन में जमाली साहिबु जेके बि खाधा तयारु थो करे इहे असीं ॾिसी बि सघूं था ऐं सिखी बि सघूं था तव्हांजी वॾी महिरबानी थैंक यू वेरी मच महिरबानी